Presented by Planet Music. Music director Arjun Ajuba. घुसल बारे मिकिया के घर में भी रोज घुसल बारे रे घुसल बारे मिकिया के घर में भी रोज घुसल बारे आँख मारी के फसैले सैलेंसर छुएले हाँ करेला सब दिन भूखल बारे घुसल बारे मिकिया के घर में भी रोज घुसल बारे रे घुसल बारे पूर्णी के घर में भी रोज घुसल बारे रे घुसल बारे मिकिया के घर में भी रोज घुसल बारे DJ Abhishek, DJ Abhishek, DJ Abhishek, DJ Abhishek. Salaha Samastipur. हवे मोतिहारी के पकिया मरद रे घरवा में घुस के देवेला दर्द रे हवे मोतिहारी के पकिया मरद रे घरवा में घुस के देवेला दर्द कबो ओकरा से नैन लड़ावे हाँ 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 कबो ओकरा से नैन लड़ावे हाँ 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 कबो ओकरा से नैन लड़ावे कबो एकरा से नैन लड़ावे ओही खातिर उतारू साल बारे घुसल बारे मिकिया के घर में भी रोज घुसल बारे पूजवा के घर में भी रोज घुसल बारे अर्जुन अजुबा साचे बतिया बताइले राजमुनि लाल से हो गीत लिखवाइले अर्जुन अजुबा साचे बतिया बताइले राजमुनि लाल से हो गीत लिखवाइले धीरजवा रहे काका हाँ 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 खूब कैलक झूमर जाका ना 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 धीरजवा रहे काका कैलक झूमर झका यही बतिया के भूखल बारे मिकिया के घर में भी रोज ढुकल बारे मिकिया के घर में भी रोज ढुकल बारे Planet Music Digital